नमस्कार। हम जेपी द्विवेदी भोजपुरी साहित्य रचना आलोचना चैनल पर रउरा सभी के स्वागत करता है। आज हमरा बेरी समीक्षा सत्र में जौन पुस्तक बिया के हमन लक्ष्मण मास्टर, विधा उपन्यास, उपन्यासकार कृष्ण कुमार, प्रकाशन वर्ष 2018, प्रकाशन संस्थान अरुणोदय प्रकाशन, बक्सर, बिहार। एक कृति पर हमने के कुछ चर्चा कल जाओ। ओकरे पहले सुप्रसिद्ध कथाकार, उपन्यासकार, कवि आदरणीय कृष्ण कुमार जी के बारे में कुछ बात कहल हमरा आज बहुत उचित लागता। यहाँ के अपन जिंदगी भोजपुरी साहित्य के तो देवे कैले, पूरे समर्पण के संगे भोजपुरी साहित्य के सेवा कर रहल बा ना, ओकरा संग ही यहाँ के यह घड़ी भोजपुरी के साहित्यकारन के मनोबल बढ़ावेला कई गो सम्मान शुरू कैले बा। एकाक दो सम्मान लोगन के दिया भी चुकल बा। तो ऐसा समर्पित साहित्यकार के कृति के हमन लक्ष्मण मास्टर पर आज हमने की बात करे जा रहल बानी सन। उपन्यास विधा का ई एगो ऐसा पुस्तक है जवन नारी विमर्श पर बात करेले। आई हमने के हमन लक्ष्मण मास्टर के ऊपर चर्चा कल जाओ। यथार्थ के खुरदला जमीन पर आम आदमी के जूझत जिंदगी के जियतार बखान लिहले भोजपुरी के सुप्रसिद्ध कथाकार श्री कृष्ण कुमार जी के भोजपुरी का ई पहिल का उपन्यास। आजू के समाज में आधी आबादी जेकर चर्चा हर ओरी बा, बेटी पढ़ाओ बेटी बचाओ के नारा लग रहल बा, के हमन लक्ष्मण मास्टर के रूप में हमनी सभे के सोझा बा। उपन्यास अपन शिल्पगत विशेषता और तथ्य आकथ्य के संगे जिंदगी के जवन व्याख्यान देवेला वो जियतार होला। आज समाज खाती एगो अनहरिया में टिमटिमा दियरी लेखा होला। ये उपन्यास आज के समाज में शिक्षक लोगन के जिम्मेवारी खाती उद्वेलित कर समाज की कुरीतियन आ नारी विमर्श के एगो आधार स्तंभ लेखा बा। 5 खंड में लिखाइल ये उपन्यास अपने फेंटा में ढेर कुछ समेट ले बा। भोजपुरी के कहावत भूलल बिसरल शब्दन के जोगावत अपना जतरा पर निकलल बा। उपन्यास के हमन लक्ष्मण मास्टर के में उपन्यासकार गमई जिंदगी के हुबहू खाका खिंचले बा। भाषा ठेठ टकसाली भोजपुरी जौना में कहावतन के भरमार बा, एकदम गहिरा प्रयोग रोचक बन पड़ल बा। उपन्यास के पहिलका खंड में एगो प्राइमरी स्कूल के हेडमास्टर के रूप में रघुआ गांव में लक्ष्मण मास्टर के आगमन से शुरुआत भइल बा। गांव के रीति रिवाजन के संगे मेहमान के सम्मान आ परंपरा का बरियार रेखा चित्र खिंचाइल बा। औसत गांवन के स्कूल में पढ़ावे वाला मास्टर आ पढ़े वाला लइकन के स्कूल में उपस्थिति के यथार्थ बात के सबका सोझा सहजता के संगे उपन्यासकार राखे में सफल भइल बाड़े। मिड डे मील वाली सरकारी योजना के स्कूलन में दशा दिशा का होला निमन से उजागिर भइल बा। लक्ष्मण मास्टर के व्यवहार आ संघर्ष का चलते रघुआ गांव के स्कूल के दशा दिशा में गमे गमे बदलाव आवे शुरू भइल। मर्द मेहरारू के झगड़ा के बहाने गमई मेहरारून के असली पहचान सबके सोझा आइल बा। सिजदन आ लखपतिया के चरित्र के लेके सुधार के गुंजाइश कैसे निकालल जा सकेला एकरो एक नीमन से रखाइल बा। समाज में मेहरारून के सम्मान होखे ओकरे खातिर उपन्यासकार मजबूती से अपन बात राखत कह रहल बाड़े, मेहरी के मारल आ गाय के मारल कबो माफ ना होखे। आधी आबादी मने नारी विमर्श के कुल ही बाती शहरन तक सिमट के रह जाले। गवई मेहरारून के तो अजबो कतों कतों यह कहल जाला कि नैहर से ससुराइलू, गोबर पथलू, बकरी चरौलू, घास गढ़लू, करिया अच्छा भैंस बरोबर। गांवन में जहां शिक्षा के किरण नइखे पहुंचल वहां के स्थिति निम्न नइखे।
रूढ़िवाद परंपरा आ देवास के हालात के संगे संगे भूत प्रेत ओझा सोखा गुनिया आ ओहनी के गिरफ्त में अझुराइल गवई मनई अजुओ बने। एकर सबसे बेसी शिकार तब मेहरारुए होनी सब। भूत प्रेत चुड़ैल डाइन के कहानी सुना के ओकरे फेरा में फंसा के ओझा अजुओ मेहरारून के इज्जत से खेल रहल बाड़े। बड़ा जियतार तरीका से उपन्यासकार यह बात के सोचा रखते बाड़े। निम्न निम्न घरन के सुघर सुघर मेहरारू सज धज के बेशकीमती साड़ी ब्लाउज पहनले रघुनी ब्रह्म तर झूमत अरिसन आ अनहार होते होरिला के बगीचा में ओझन के साथे हम बिस्तर हो जाता रिसन। अपन लुग्गा अपने लुटवा देता रिसन। रोजगार के चलते जौन पलायन होला ओह में सबसे बेसी मेहरारुए पिसानी। कहीं कहीं तो वो अपने जिस्मानी जरूरत खाती खुदे ये फेरा में फंसेली आ कहीं कहीं घरे के लोगन के बेवकूफी का चलते ई सब होला। यह कुल में बहुते घरन के इज्जत चरमरा जाला। गांव के बरियार दबंग लोगन के दबंगई का चलते खेते खरिहाने पुअरौटी घुसौले खूब अनैतिक कामों होला। मेहरारून के इज्जत से खिलवाड़ करे वालन के कमी नहीं थे। ऐसा जगह पर बेटी बचाओ बेटी पढ़ाओ के बात बेमानी बुझाले। लइका लइकी के भेद अजुओ खूब लौकेला। लइकन के बियाह भइला के बाद उनकर खूब चामचूम होला। बाकी जब लइकिन के बियाह भइला का बाद अगर उनका कोनो जरूरत या मदद के जरूरत पड़ जाले आ वो मदद खातिर अपने नैहर पहुंचेली तो उनका हिस्से झिड़किए आवेला। कहे के मतलब ई बा कि लइकिन के सहयोग करे के बात निम्न ना मानल जाले। सगुन असगुन के नावों पर सबसे बेसी अत्याचार मेहरारूनों पर होला। समाज के बनावल नियम भा वर्जना खाली मेहरारूने खातिर बा। यही से तो कहल जाला कि मर्द प्रधान समाज में खाली मेहरारूए विपत उठावेली। उपन्यास के नायक लक्ष्मण मास्टर के बहाने शिक्षकन के जिम्मेवारी कितना बढ़न हो सकेला आ एगो शिक्षक का क सकेलन जौना से पिछुआइल गांवन के दशा सुधर सकेले। यह बात के निम्न से उकेरल गईल बा। ओझा सोखा जैसन बीमारियन में साक्षरता के कैसे हथियार बना के अजमावल जा सकेला उपन्यासकार बढ़िया से बतौले बाड़े। आजू के यह युग में गांवन में मेहरारून के दशा के बतावत यह उपन्यास में एगो चरित्र लटगेनिया भुलवावे जोग नहीं खे। लटगेनिया के बहाने गांवन में मर्द मेहरारू के अनैतिक रिश्ता, मेहरारून के संगे हो रहल बलात्कार आ अपहरण के ताना बाना सब कुछ बता रहल बा। गांवन में गरीब गुरबा के लड़की भा मेहरारू का संगे का हो सकेला लटगेनिया के संगे वो सब भइल बा। गांव में दबंगन से लेके लफुआ तक ओकरे संगे कुछ करे से नहीं खेचुकत। एकरे चलते जब वो बीमारी की शिकार हो जाती है तो सभे मुंह फेर लेत बा। वो घड़ी लटगेनिया खाती लक्ष्मण मास्टर भगवान बनी के ओकरा इलाज करा के फिर से जीवन दे रहल बाने। जब लटगेनिया बीमारी से उबरी जाता फिर उहे लफुआ ओकरे घरे के चक्कर लगावे लागत बाड़न। जब वो झिड़क देता तो ओकर अपहरण एगो बदमाश से करा देहल जाता। यह बहाने उपन्यासकार एगो औरी कुरीति पर सबके ध्यान खींचे में सफल भइल बाड़े। उपन्यास के अंत सुखांत कहल जा सकेला। ऐसा कुरीतियन के बीच रहला के बादो लटगेनिया के आत्मा वो घड़ी जाग जात बा। जब ओकर अपहरण करके ओकरा के रखैल के जिंदगी देवे वाला बटोरना के हत्या वो घड़ी कैलस जब वो अपने गिरोह का संगे रघुआ गांव के लक्ष्मण मास्टर के मारे जात रहा। तब लटगेनिया के ई कहल साच आदमी उहे ह जे आदमियत खातिर जान दे देला। हम तो जान ले लेनी। कुल मिला के उपन्यासकार कृष्ण कुमार जी अपना दमगर भाषा आ पूर्ण संवादन का संगे गांवन के दीन दशा अशिक्षा आ कुरीतियन के ओरी सभी के ध्यान खींचे में सफल भइल बाड़े। शुरू से अंतिम तक पाठक के बांध के राखे में उपन्यास के भाषा अपन पूरे सरोकार के संगे उपस्थित बा। ई भोजपुरी उपन्यास नारी सशक्तिकरण आ नारी विमर्श के दिशाई एगो लमहर प्रयास लेखा बा।
मुहावरन के प्रयोग से भाषा जियतार बन पड़ल बा। इहे त भोजपुरी के गहना ह, सुघरई ह, ओहू से बढ़ के भोजपुरी के जीवन रस ह। ई जौन बात हम आज रउरा सभे के सोझा रखनी है कि हमन लक्ष्मण मास्टर के लेके रहला। रउरा सभे आज के अजू ऐसन बहुत गांव बाणा सन जहां के दशा दिशा के जानल चाहतानी, तो रउरा के एक बेर के हमन लक्ष्मण मास्टर जरूर पढ़े के चाहिए। एकरा संग ही हम रउरा सभे से निहोरा करतानी कि रउरा सभे इस चैनल के बेर बेर देखी, सब्सक्राइब करी आ संग ही और लोगन के देखे खातिर प्रेरित करी। एकरा संग ही हम आज अपने ये समीक्षा सत्र के विराम दे रहल बानी। जय भोजपुरी।